এইটা বঢ়িয়া ଲାଗିଲା ନା ଥଣ୍ଡା ଥଣ୍ଡା ଲାଗୁଛି ଶାନ୍ତି ଲାଗିଲା। भोग गुड़ी लोग आ गया रेडी उठेबो त एते कथा नै कौन अच्छी ना हेड कौन होना अच्छी तले भी झरना तले झरना अच्छी बाघ हूँ आस बुलिक ना कौन हूँ लोक जाइए चलो देखिए कमाई खाली दौड़ तो ना खाली गुड़ पूरे पूरे जाऊ बढ़िया जगह आज ये जगह देख ये झरना ये पानी कौट आगू अपन सहरे गोटे तोली घर ये पांडा कौट आस मंदिर ये मंदिर ये
ପଥର ଗୁମ୍ଫା ଭଳିଆ ହେଇଛି ଯିବା ତଳକୁ ମ ଚାଲ ଦେଖ ଗୁମ୍ଫା ଭଳିଆ ହେଇଛି ଯିବା ନନା ହାତୀ ଆଉଛି ଏଇ ଦିନଟାରେ ହେଇ ଯୋଉ ରାସ୍ତାଟା ନାହିଁ ବୋଧେ ହେଇଟା ବୋଧେ ଯାଉଛି ସିଆଡେ ଆଉ ସେ ଉପରକୁ ଆଉ ଚାଲ ଆରେ ହେଠେ ଗୋଟେ ଜାନ ଭାଇ ଉପରେ ନା ମୁଁ ଚଳିଲା କି ଜାଣିଛି ତୁ କେମିତି ବଇଛି ନିଅ